This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हवे कि कांग्रेस के मंत्री अउ विधायक मन के परफॉर्मेंस ह ये घांव बहुत बढ़िया हवे, तेकर सेती फेर ले बनही कांग्रेस के सरकार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हे कि आदिवासी मन के जाति के सूची के शामिल करे के मामला में केंद्र सरकार ह जोन बात कहत हे, ओखर गारंटी मनमोहन सिंह के सरकार के कार्यकाल में ही दे जा चुके रिहिस हे। मुख्यमंत्री के कहना रिहिस हे कि आदिवासी मन के संख्या में राजनीतिक लाभ ले के सेती राज्य के भाजपा कार्यकर्ता मन कहत हे कि 10 लाख आदिवासी मन ला केंद्र के फैसला से लाभ मिलही। दूसर कोति केंद्रीय मंत्री के कहना हे कि 72,000 झन ला लाभ मिलही। एखर मतलब राज्य भाजपा के पास जउन जानकारी हे, ओमे वास्तविकता के अभाव हे। 12 आदिवासी जातियों को लोकसभा और राज्यसभा में जो पारित हुआ, उसमें मंत्री जी के जो बयान है, जो ट्वीट किया, उसमें उन्होंने लिखा कि 72,000 लोगों को लाभ मिलेगा। दूसरे तरफ अरुण साव जी कहते हैं कि छत्तीसगढ़ में 10 लाख आदिवासियों को इसका लाभ मिलेगा। तो दोनों कौन से सही हैं? ये दोनों उन्हीं के हैं ना, एक मंत्री का है और एक अरुण साव जी का है। दूसरी बात ये है कि इस मामले में भारतीय जनता पार्टी श्रेय लेने की कोशिश कर रही है। मेरे पास ये पत्र भी है जिसमें 2017 में मोदी जी को रमन सिंह ने पत्र लिखा, फिर उन्होंने अनंत कुमार जी को पत्र लिखा, फिर उन्होंने नंद कुमार साय को पत्र लिखा। तो ये चलता रहा, लेकिन इससे कोई लाभ हुआ नहीं। उसके बाद जो हम लोगों ने प्रयास किया, ये 2021 का लेटर है, जो मेरे द्वारा मैंने प्रधानमंत्री को लिखा, और लगातार हम लोग प्रयास किए, तब जाके ये सफलता हासिल हुई है। तो यदि डबल इंजन की सरकार थी उस समय भी, तो फिर या तो रमन सिंह की चलती नहीं थी, या उससे सही ढंग से उसको प्रोसेस किया गया नहीं। हम लोगों ने प्रयास किया, सफलता मिली, सबको बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि केंद्र के कतकोन योजना में पहिली केंद्र के राशि जादा मिले अउ राज्य सरकार के पइसा कम लगत रहिस हे। अब केंद्र के पइसा कम लगथे अउ राज्य के पइसा जादा लगत हे। एखर सेती भी कतकोन योजना ला इहां लागू करे में परेशानी होवत हे। गोठान के विषय के सवाल के बारे में उनकर कहना रहिस हे कि गोठान योजना ला बहुत सोच समझ के लागू करे गे हे। एखर से गंवई गांव म खेती किसानी के मौसम बीते के बाद भी लोगन मन ला पशुपालन, गोबर, गौमूत्र जइसन अतिरिक्त रोजगार के और आमदनी के साधन दे के व्यवस्था करे गे हे। 250 करोड़ का गोबर खरीदे हैं और 300 करोड़ का वर्मी कंपोस्ट दे चुके हैं, तो ये घोटाला कहाँ से हो गया, है ना? इनको तो हर चीज़ में जांच चल रही है, ये बयान देते हैं। अभी तक के हिंदुस्तान में जितने छापे छत्तीसगढ़ में पड़े हैं, जब से हमारी सरकार बनी है, उतना शायद किसी प्रदेश में पड़ा हो। घूमते रहते हैं, गली गली घूम रहे हैं, मोहल्ले मोहल्ले, अब गौठान गौठान घूमेंगे। भाई, पहले बयान देते हैं, उसके बाद छापा पड़ता है। तो ये तो प्रवक्ता हैं ईडी के। तो भारतीय जनता पार्टी के दो मजबूत साथी हैं, तो ईडी और आईटी। अब सीबीआई की यहाँ एंट्री नहीं है, है ना, इसलिए सीबीआई की बात नहीं कहूँगा, वो महाराष्ट्र में बोलते हैं, लेकिन यहाँ तो ईडी और आईटी है। अब गौठान गौठान घूम ले भाई, हमको क्या तकलीफ है। उहें, अपन राज्य सरकार के अवइया चुनाव में स्थिति के सवाल ऊपर भूपेश बघेल के कहना रहिस हे कि विधायक मन के रिपोर्ट कार्ड पार्टी डहार ले मिल चुके हे। अधिकांश विधायक अउ मंत्री मन के रिपोर्ट कार्ड सकारात्मक हे। एखर से समझे जा सकत हे कि अवइया चुनाव में कांग्रेस एक घांव फेर सरकार बनाए म जरूर कामयाब होही। हमारे अधिकांश विधायक और मंत्री का परफॉर्मेंस बहुत अच्छा है और तभी सरकार रिपीट हो गई भाई। अभी यदि परफॉर्मेंस खराब है तो सरकार कैसे बनेगी? एक तरफ कहते हैं सरकार रिपीट होगी और दूसरे तरफ कहते हैं कि उनकी स्थिति ठीक नहीं है, तो विधायक जीतेंगे तभी सरकार बनेगी। हमारे अधिकांश विधायकों की स्थिति ठीक है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात का आज टेलीकास्ट होइस आकाशवाणी अउ दूरदर्शन से, जेमा पूरा जम्मो भारत भर में सुने गिस हे। उही तारतम्य में छत्तीसगढ़ ले मांढर ले, खासतौर से धरसीवा विधानसभा क्षेत्र के गांव हरे मांढर, इहां पे अरुण साव के संग म करीब 1500 कार्यकर्ता मन येला सुनिन अउ गुनिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज मन की बात कार्यक्रम के 103वां कड़ी म देश अउ प्रदेश में होए स्थिति के चर्चा करिन। प्रधानमंत्री ह कतकोन राज्य में आए बाढ़ के अउ उत्तराखंड के संगे संग हिमाचल प्रदेश में होए भूस्खलन के चर्चा करिन। दिल्ली म यमुना नदी के बाढ़ के सेती कतकोन झन के जीवन में आए परेशानी के भी बात प्रधानमंत्री ह कहिन। दूसर कोति छत्तीसगढ़ म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह आज मांढर म पहुंच के भाजपा कार्यकर्ता अउ स्थानीय ग्रामीण मन के साथ म बैठ के मन की बात कार्यक्रम ला सुनिन। ए बेरा म अरुण साव ह किहिन कि प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम ह पूरा देश में बहुत लोकप्रिय हे अउ बहुत पसंद करे जात हे। एखर प्रमाण अइसे दे जा सकत हे कि मांढर जइसे जगह में, जिहां धरसीवा म कांग्रेस के विधायक हे, उहां आज करीबन 500 ग्रामीण अउ कार्यकर्ता मन कांग्रेस ला छोड़ के भाजपा म प्रवेश करिन हे। अरुण साव के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री के जोन कार्यक्रम हे, जोन लोक कल्याणकारी योजना हे, ओखर ले प्रभावित होकर के छत्तीसगढ़ के कांग्रेस के क्षेत्र के लोगन मन यदि भाजपा में प्रवेश करत हें, तो ओखर से भी अवइया चुनाव बर भाजपा के स्थिति के अनुमान करे जा सकत हे। हमारे लिए आ रहे हैं, ऐसा पूरे देश के लोगों में, दुनिया के लोगों में उत्सुकता का विषय रहता है। आज जिस प्रकार से जल संरक्षण, पौधारोपण, पर्यावरण की रक्षा और सावन महीने में देश भर में क्या-क्या कार्यक्रम चल रहा है, कैसा उत्साह है, ये सावन का महीना आनंद का उत्सव और उमंग का पर्व पूरे समय सावन में चलता है। इन सब बातों को लेकर आज देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने पूरे देशवासियों से बात की है। निश्चित रूप से एक नई-नई जानकारी लेकर नरेंद्र मोदी जी आते हैं। लोगों में भारी उत्साह है मन की बात को लेकर, इसलिए इतनी बड़ी संख्या में लोग यहाँ पर उनकी मन की बात सुनने आए हैं। अरुण साव के कहना रहिस हे कि भाजपा ला जउन समर्थन पूरा जगह म मिलत हे, ओखर ले अवइया चुनाव म भाजपा के प्रदर्शन छत्तीसगढ़ म बहुत अच्छा रहे के उम्मीद करे जा सकत हे। मन की बात जो प्रधानमंत्री पूरे देश में 103वां जो एपिसोड था, उसका आज हम लोगों ने सबने मिलकर पूरे छः गांव के लोगों ने हजारों की संख्या में उपस्थित होकर हमने वो श्रवण किया है। प्रधानमंत्री जी के इस मन की बात के माध्यम से हमें देश और दुनिया की सारी खबरों की जानकारी, देश में किस तरह से विकास कर रहा है, लोग किस तरह से नए-नए आयाम जोड़कर इस देश को गौरवान्वित कर रहे हैं, ये सारी जानकारियां आज प्रधानमंत्री ने दी है। आज यहाँ मन की बात में कम से कम 1500 लोगों की उपस्थिति में मन की बात सुने और भारतीय जनता पार्टी से प्रभावित होकर आज 500 लोगों ने भारतीय जनता पार्टी को ज्वाइन किया है। इसमें 10 सरपंच हैं और 200 लोग जो कि कांग्रेस के सदस्य हैं, जो भारतीय जनता पार्टी के आज मन की बात प्रभावित होकर आज ज्वाइनिंग किए। मन की बात आज सुनने को मिला और देश में कहाँ-कहाँ, किस-किस कोने में क्या हो रहा है और क्या-क्या नए-नए प्रयोग हो रहे हैं और देश किस तरह से आगे बढ़ रहा है, ये इसका बहुत बड़ा माध्यम है मन की बात। प्रधानमंत्री जी को सुनने का मौका मिलता है रविवार को, और उस दिन जब वो मन की बात कहते हैं तो बहुत सारी नई-नई जानकारियाँ मिलती है, प्रेरणा मिलती है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। धरसीवा विधानसभा क्षेत्र के कुरा नगर पंचायत म आज भारतीय जनता पार्टी के महिला प्रकोष्ठ द्वारा सावन झूला अउ महिला सम्मान के कार्यक्रम रखे गे रिहिसे। देखव हमर खास रिपोर्ट। आज धरसीवा विधानसभा म भारतीय जनता पार्टी के महिला प्रकोष्ठ डहार ले सावन झूला उत्सव के संग म महिला सम्मान के कार्यक्रम रखे गे रिहिस हे, जेमा प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, रायपुर के सांसद सुनील सोनी, छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेता अनुज शर्मा, पूर्व विधायक देवजी भाई पटेल, महेश नायक संग दूसर कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। ए कार्यक्रम के आयोजक अनिल सोनी, जउन की महापौर हवय खरोरा के, वो घलो विशेष रूप से शामिल होइन। एमा स्कूल के लड़की मन अपन-अपन मनमोहक प्रस्तुति दीन। दूसर कोति कार्यक्रम के आयोजक अनिल सोनी ह किहिन कि सावन के महत्व ल देखत ये विशेष कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे, जेखर ले पार्टी के महिला मन ल भी अपन प्रतिभा दिखाए के मौका मिले अउ दूसर संग जुड़े के मौका घलो मिले। महिला शक्ति के नेतृत्व में आज यहाँ सावन झूला उत्सव एवं महिला सम्मान समारोह का कार्यक्रम रखा गया है। आज बहुत ही शुभ अवसर है। आज बहुत ही पवित्र सावन का महीना चल रहा है। भगवान भोलेनाथ जी का सावन महीना, यह सावन महीना हम पूरा क्षेत्रवासियों के लिए बहुत ही उत्साह का सब महीना है। ये जो महीना है, हम बहुत ही भगवान भोलेनाथ की पूजा अर्चना कर सावन के महीनाओं को हम बहुत अच्छे से मनाते हैं। और इस महीने के पर्व में मैं अपने देशवासियों, प्रदेशवासियों को भगवान भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ कि चारों तरफ खुशहाली हो, हरियाली हो, किसान समृद्ध हो, सभी प्रकार से संपन्न हो, ऐसा मैं भगवान भोलेनाथ से प्रार्थना करता हूँ। ए कार्यक्रम के अतिथि के रूप में शामिल होने वाला छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेता अनुज शर्मा ह किहिन कि ए कार्यक्रम ले जुड़ के उनला बहुत मजा आइस। ए मौका म अनुज शर्मा ह अपन प्रस्तुति घलो दीन। सावन महोत्सव था, महिलाओं ने बहुत बढ़िया कुंगरा ग्राम में आयोजित किया था। इस पे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अरुण साव जी और सांसद सुनील सोनी जी के साथ यहाँ आने का अवसर मिला। एक बेहतरीन माहौल होता है, उत्सव का माहौल होता है छत्तीसगढ़ में और सावन का उत्सव मना रही महिलाएं, बहनें हमारी। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नावे जाय। बूंदी बूंदी गिरे पानी, बूंदी बूंदी गिरे पानी, तोरे सुरता आय रे, मोला तोरे सुरता आय। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नावे जाय। बादर छाए गरजे लहुके रे, जीव धके रहि जाय, जोड़ी मया मा फंदाय। सिटिर सिटिर गिरे पानी, भुइयां के छाती जुड़वाय। जइसे नांगर चले खेत मा, मया अंतस मा धसी जाय रे, अंतस मा धसी जाय। मोला तोरे सुरता आय रे, मोला तोरे सुरता आय। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नावे जाय। सावन झूला के कार्यक्रम के संग सम्मान कार्यक्रम म महिला मन अपन अपन उपलब्धि ला बताइन, जेमन के उहां सम्मान करे गिस। ए महिला मन अपन बात रखत किहिन कि भारतीय जनता पार्टी के विशेषता हे कि एमा महिला प्रकोष्ठ मन ला उनखर रुचि के अनुसार कार्यक्रम करे के लगातार मौका दे जाथे। एमा महिला कार्यकर्ता मन बहुत बड़ संख्या में आगू आके अउ बढ़ चढ़ के भाग लीन। कार्यक्रम है, महिलाओं के लिए खास होता है। दो ही ऐसे पर्व होते हैं, हरियाली अमावस्या और हरियाली का जो त्यौहार है वो, और तीज का त्यौहार, तो दोनों महिलाओं के लिए खास होती है। आज विशेष करके महिलाएं बहुत उत्साहित हैं और यहाँ से ये संकल्प लेके जाएंगे कि इस बार हमारे जो विधानसभा क्षेत्र है और पूरे छत्तीसगढ़ है, उसमें कमल खिलाना है। इस संकल्प के साथ में आज हमारी जो भाजपा महिला मोर्चा है, वो कमर कस चुकी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा जिला के देवरबीजा गांव के गोठान के हो गे बेहाल। गोठान ला देखते हुए किसान के संगे संग मवेशी मन घलो होवत हावे परेशान। देखव एक ठन खास रिपोर्ट। बेमेतरा जिला म राज्य सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरवा, बाड़ी के तहत गोठान तो बनाए गे हे, फेर एखर निर्माण कार्य के हालत बहुत बेहाल हे। इहां अव्यवस्था के आलम अइसे हे कि मवेशी मन के खड़े होए बर भी ठीक से जगह नइ हे। देवभूमि कहे जाने वाला देवरबीजा में जउन गोठान संचालित होवत हे, उहां खाली अव्यवस्था ही चारों डहार देखे बर मिलत हे। मवेशी मन के पीए बर जउन पानी हे, ओह एकदम गंदा हो चुके हे। उही पानी ला मवेशी मन पियत हें, जेखर ले ओमन के बीमारी के खतरा घलो मौजूद हे। मवेशी मन कीचड़ अउ दलदल के बीच म खड़े रहिथें, उहां टीन के कोनो छांव तक बने नइ हे। गांव के किसान सागर तिवारी के कहना हे कि गोठान के नाम म खाली भ्रष्टाचार होवत हे। अतका ही स्थिति कि जउन पैरा रखे गे हे मवेशी मन के खाए बर, उहू ह सड़ गे हे। देखना, यहाँ पे स्थिति इतनी ख़राब है कि पूरा मवेशियों का खड़े होने का जगह नहीं है, बैठने का जगह नहीं है, पानी पूरा गंदगी से भरा हुआ है। अपना यहाँ पे पैरा रखा है, वो पूरा सड़ गया है और उसी को मवेशी को खिलाया जाएगा। और यहाँ टीन शेड लगना था, वो भी नहीं लगा अभी तक। और यहाँ पे भूपेश बघेल जब आए थे, उस समय अधिकारियों के द्वारा, प्रशासन के द्वारा, पंचायत के द्वारा चकाचौंध किया गया था बस, और उसके बाद यहाँ कुछ नहीं है अभी तक। दूसर कोति, जिला पंचायत बेमेतरा के सीईओ लीना मंडावी के कहना हे कि राज्य सरकार डहार ले गोठान बनाए बर जउन किसम के नियम अउ दिशा निर्देश रहिथे, ओखरे पालन करते हुए गोठान बनाए जाथे। फिर स्थानीय किसान मन ला एखर देखभाल करे के जिम्मेदारी दिए जाथे। उनकर कहना रहिस हे कि गांव के गोठान में जउन भी समस्या होही, ओला जल्द से जल्द दूर करे के प्रयास करे जाही। सीईओ को हर बार जब हम रिव्यू करते हैं एनजीजीबी की, तो निर्देशित किया जाता है कि गौठान में आवश्यक व्यवस्थाएं सुनिश्चित की जाएं। लेकिन आपके माध्यम से मुझे ये जानकारी प्राप्त हो रही है कि इस टाइप से वहाँ अव्यवस्था है, तो तत्काल सीईओ को बोल के मैं व्यवस्था दुरुस्त करवाती हूँ। अइसन स्थिति के बीच में देवरबीजा म जउन गोठान चलत हे, उहाँ न तो मवेशी के कोनो ठीक ठिकाना हे, न ओखर मन के चारा पानी के ठिकाना हे। अभी जउन स्थिति हे, ओमा गोठान में लाखों रुपया खर्च करे जा चुके हे, लेकिन कुछु ओखर रंग ढंग नहीं दिखत हे। ये अइसे लगत हे कि इहाँ खाली भ्रष्टाचार बर ये गोठान के निर्माण करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बस्तर जिला कांग्रेस अध्यक्ष राजीव शर्मा अपन पद ले दिन इस्तीफा। उकर कहना रहिसे कि नवा नवा कार्यकर्ता ला घलो जिम्मेदारी मिलना चाहिए। जगदलपुर शहर जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष राजीव शर्मा ह अपन पद ले इस्तीफा दे दे हवय। राजीव शर्मा ला वर्ष 2014 में शहर जिला कांग्रेस कमेटी जगदलपुर के कार्यकारी अध्यक्ष बनाए गे रहिस हे अउ वर्ष 2018 में उनला जिला अध्यक्ष के पूर्णकालिक जिम्मेदारी दे दे गे रहिस हे। राष्ट्रीय नेतृत्व, प्रदेश नेतृत्व द्वारा ये जिम्मेदारी मिले के उपलक्ष्य में राजीव शर्मा ह किहिन कि वह पूरा निष्ठा के साथ अपन जिम्मेदारी ला निभाए के प्रयास करिन हे। लगातार तीन कार्यकाल तक के, यानी 9 साल तक के जिला शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के जिम्मेदारी निभाए के बाद अब उनला अइसे महसूस होथे कि युवा कार्यकर्ता मन ला घलो प्रोत्साहित करे बर अइसन पद के जिम्मेदारी मिलना चाही। इही पाय के वो अपन पद से त्यागपत्र देवत हें। राजीव शर्मा ह अपन पत्र में यहू किहिन कि जउन बड़े नेता मन के आशीर्वाद उनला लगातार मिलत रहिस हे, उनखरे आशीर्वाद से ओह पद के त्यागपत्र देवत हें अउ भविष्य में घलो उनला जो भी जिम्मेदारी दे जाही, ओला पूरा निष्ठा अउ ईमानदारी के साथ निभाए के प्रयास करही। संगे संग जउन युवा कार्यकर्ता मन ला जिला में जिम्मेदारी दिही, उनला भी पूरा सहयोग करे के प्रयास करही। मैंने लगभग 9 वर्षों में तीन कार्यकाल का संनिष्ठापूर्वक राष्ट्रीय एवं प्रदेश नेतृत्व के मार्गदर्शन में अपने दायित्वों का निर्वहन किया है, जिसमें हमने सुदृढ़तापूर्वक संगठनात्मक कार्यक्रमों के साथ साथ ब्लॉकों का विस्तार, हमारे कांग्रेस कार्यालय राजीव भवन का नवीन निर्माण, कायाकल्प, जीर्णोद्धार, सुव्यवस्थित, सुसज्जा का काम किया। इसके साथ साथ ही हमने लगातार 9 वर्षों में जितने भी चुनाव हुए हैं, आज तक कार्यकर्ताओं की मेहनत से, परिश्रम से, उनके सहयोग से और जनता के जनादेश से कांग्रेस के पक्ष में ही गए हैं। इस कार्यकाल में कांग्रेस की रीति नीति भी यही कहती है कि दावेदारी करने का हर कार्यकर्ता को अधिकार है, किंतु टिकट वितरित करने का अधिकार बहुत सारे मापदंडों में, जनता से फीडबैक आते हैं, सर्वे आते हैं, कार्यकर्ताओं के फीड आते हैं और बूथ स्तर से लेकर जिला स्तर तक के कार्यकर्ताओं से पर्यवेक्षक आकर पूछते हैं और हमारे 5 साल के कार्यों को, हमारी कार्यशैली को, हमारे व्यक्तित्व को, हमारे कृतित्व को और बहुत सारी आधारों पे मापदंड तय किए जाते हैं और अंतिम फैसला हाईकमान का ही होता है। बहुआयामी मापदंडों के साथ पार्टी हाईकमान जो निर्देशित करता है, हर कार्यकर्ता उसको मानने के लिए बाध्य है, चाहे वो संगठन की पद की बात हो, चाहे वो विधायक के टिकट की बात हो, चाहे वो सांसद के टिकट की बात हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ में लगातार होवत हे बरसात। ये बरसात ले बेमेतरा जिला के साजा क्षेत्र के धौराभाठा स्कूल म पानी भर गे हे, जेकर ले लइका मन के स्कूल आना जाना बंद हो गे हे। बेमेतरा जिला के साजा विधानसभा क्षेत्र के धौराभाठा गांव में सरकारी स्कूल म कल जरा से बारिश होए के बाद पूरा परिसर में पानी भर गे हवे। घुटना तक के पानी भरे के सेती न इहां लइका मन पढ़े बर आ सकत हे और न ही शिक्षक मन ल इहां आसानी से अपन काम करत बनत हे। आश्चर्य के बात ये हे कि जब निर्माण कार्य कराए गे रिहिस हे, तो स्कूल के ठेकेदार कभी ये बात के ध्यान नहीं रख पाइस कि बारिश के दिन में इहां कैसे पानी के निकासी होही। 4 महीना लगातार इहां डबरा भरे रथे, जेखर ले लइका मन के पढ़ाई लिखाई के काम प्रभावित होवत हे। स्कूल के शिक्षक मन के यहू कहना हे कि अइसने पानी भरे रही तो आगू दिन म घलो कोनो लइका आए बर पसंद नइ करही, काबर के एखर से सांप बिच्छी के खतरा घलो बाढ़ जाथे। शिक्षक मन के कहना हे कि उहू मन ला अपन कामकाज करे म लगातार परेशानी होवत हे। एखर समस्या के बारे में स्थानीय प्रशासन ला जानकारी दे गे हे, ओखर बाद भी अभी तक के पानी निकासी के कोनो व्यवस्था नइ करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म निकाले गिस मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत दलपत सागर के करिन सफाई। एमा युवा मन ह बहुत ज्यादा उत्साह के साथ बढ़ चढ़ के लीन हिस्सा। जगदलपुर म जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता रैली अउ दलपत सागर सफाई अभियान के आयोजन करे गिस। मतदाता जागरूकता रैली म युवा मतदाता मन ला निर्वाचन नामावली में ज्यादा से ज्यादा संख्या में नाम जुड़वाए के अपील करे गिस। ए मौका म कलेक्टर विजय दयाराम ह किहिन कि नवा मतदाता मन ला अपन मताधिकार के उपयोग अनिवार्य रूप से करना चाही, तभी भारत के लोकतंत्र ह मजबूत हो पाही। उहें, दलपत सागर सफाई अभियान के रैली म शामिल युवा मन ला कलेक्टर ह किहिन कि पानी के जौन भी साधन हे, जल संसाधन हे, ओकर सफाई और संरक्षण करना हमन मन के खुदे के जिम्मेदारी हे, तभे नगर ह सुंदर रही। दलपत सागर सफाई अभियान के रैली ह सागर के सामने मैदान से शुरू होइस और नगर भ्रमण के पश्चात इहें परिसर म संपन्न होइस। ए कार्यक्रम म जिला पंचायत के सीईओ प्रकाश सर्वे, अपर कलेक्टर, नगर निगम आयुक्त, एसडीएम और जिला के अलग-अलग विभाग के अधिकारी कर्मचारी मन बहुत अधिक संख्या में शामिल होइन। संग संग आजीविका महाविद्यालय के प्रशिक्षार्थी छात्र मन घलो रैली में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग म एसपी बंगला के सामने स्थित शनि मंदिर म पाछू 2 दिन ले लगातार होवत हे चोरी। पुलिस के लापरवाही स्पष्ट तौर ले देखे जात हे। दुर्ग शहर म पाछू कुछ दिन ले चोर मन के हौसला लगातार बढ़त जात हे। संगे संग पुलिस विभाग के लापरवाही घलो देखे बर मिलत हे। काली दुर्ग सिविल लाइन एसपी के घर के सामने स्थित शनि मंदिर म एक घांव फेर चोरी हो गिस, जबकि परसों इहां फिर से चोरी होए रिहिस हे। मंदिर के समिति के अध्यक्ष राजेश वर्मा ह बताइन कि मंदिर म पाछू 2 ले 3 दिन हो गे, कभी ग्रिल तो कभी शनिदेव महाराज के कपड़ा या दूसर सामान लगातार चोरी होवत हे। आश्चर्य के बात यह है कि एसपी बंगला के सामने ये मंदिर हे, जिहां के लगातार सुरक्षा बल तैनात रथे, ओकर बाद भी यहाँ चोर मन ला अभी तक पकड़े नहीं जा सके हे। अतके ही नहीं, बल्कि रात्रि गश्त में जौन पुलिस जवान मन निकलथे, उहू मन ए मंदिर के बारे में कोनो जानकारी अभी तक नहीं रख पाइन। मंदिर समिति के अध्यक्ष राजेश वर्मा ह पुलिस में एफआईआर दर्ज कराए हे अउ पुलिस ले लगातार इहां होवत चोरी ला रोके के मांग करे हे। संग संग शनि मंदिर के तीर म सुरक्षा के भी इंतजाम करे के आग्रह करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ म बारिश के हालचाल हमेशा बने हुए हे, लगातार बने हुए हे। इही तारतम्य म बीजापुर जिला के उसूर इलाका म तकरीबन 40 गांव बाढ़ के पानी म डूब गे हवे। राहत दल ह बचाव में काम करत हवे, लोगन मन ल होवत हे परेशानी। बीजापुर जिला के तालपेरू इलाका के धर्मारम गांव म पाछू 3-4 दिन ले होवत लगातार वर्षा के कारण बाढ़ के स्थिति हो गे हे। उसूर विकासखंड के अंतर्गत आने वाला धर्मारम गांव के सरपंच पारा, पुजारी पारा जैसन कतको इलाका जलमग्न हो गे हे। स्थानीय प्रशासन के कहना है कि नाव के कमी के कारण लगातार यहाँ समस्या बाढ़ गे हे और बाढ़ में जोन प्रभावित व्यक्ति हैं, ओमन ला निकालना मुश्किल होवत हे। अइसने डुबान क्षेत्र के गांव के संख्या अभी तक 40 करीब हो चुके हे, जउन काली परन दिन में बाढ़ घलो सकत हे। ए बाढ़ में घर मन के डूबे ले मवेशी, गाय, गोरू, बकरी के कतका नुकसान होए, एखर अनुमान अभी लगाना मुश्किल हे। स्थानीय प्रशासन फिलहाल बाढ़ में फंसे लोगन मन ला निकाल के सुरक्षित स्थान म पहुंचाए के कोशिश म लगे हे। फेर बाढ़ के पानी गांव में अतका घुस गे हे कि एमे कोई भी किस्म के राहत कार्य करना बहुत मुश्किल होवत हे। फिलहाल लोगन के जान माल के बचाव के ही सबसे बड़े उपाय सबसे सामने हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गौरेला पेंड्रा मरवाही वन मंडल के मारवाड़ी गांव में कच्चा कुआं म गिरे रिहिस एक ठन भालू। वन कर्मी मन ह एला निकालिस हावे सुरक्षित। मरवाही वन मंडल के मड़वाही गांव म पाछू दिन म ग्रामीण मन जब जंगल के इलाका म निस्तारी बर गे रिहिन हे, तो ओमन मन उहां भालू के आवाज सुन के पहिली डर्रा गे रिहिन हे। फेर जब तीर म जाके देखिन, तो पता चलिस कि कच्चा कुआं म एक भालू ह गिर गे हावय। ए घटना के जानकारी तुरंत स्थानीय वन अधिकारी अउ कर्मचारी मन ल दे गिस। वन कर्मचारी मन तुरंत रस्सी अउ सीढ़ी लेके मौका म पहुंचिन अउ कच्चा कुआं म सीढ़ी लगा के भालू के बाहिर निकाले के व्यवस्था करिन। भालू ह सीढ़ी म चघ के बाहिर निकल गे अउ जंगल डहार चले गिस। ग्रामीण मन के कहना हे कि अइसन घटना आए दिन होवत रहिथे, एखर से ओमन मन ल जादा डर नहीं लगे, लेकिन जंगली जानवर के खतरा अपन जगह म बने रहिथे। दूसर कोति वन अधिकारी मन के कहना हे कि ग्रामीण मन ल जंगल में जाए बर कतको घांव रोक दे जाथे, काबर कि उहां जंगली जानवर मन के खतरा बने रहिथे। फिलहाल जंगली जानवर अउ ग्रामीण मन के बीच में अइसन घटना आए दिन होए के बाद भी वन विभाग डहार ले कोनो विशेष इंतजाम नइ करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर प्रमुख सौर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.